अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो वयासि सिष्ठाः यजिष्ठो वर्णितमाशोषुचानो विश्वाद्वेषांसि प्रमुमुभ्यस्मत् स्वाहा इदमग्नि वर्णाभ्यामिदन्न मम ॐ सत्वन्नो अग्ने अवमो भवोति नेदिष्ठो अस्या उषसो व्युष्टो अलयक्ष्मणो वरुणं नराणो वीहिमृडेकं स्वो नयेधि स्वाहा इदमग्निवर्णाभ्यामिदन्न मम ॐ यमं मे वरुणश्रुधि अवमद्या च मृडय त्वामवस्युराचके स्वाहा इदं वरुणाय ॐ तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तथा शास्त्रे यमानो हविर्भिः अरेणमानो वरुणे हवो धुरुषं समानाय प्रमोषे स्वाहा इदं वरुणाय इदन्न मम ॐ एते शतं वरुण ये सहस्रो यज्ञाः वाशा वितता महान्तः तेभिर्नो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मरुतः सत्काः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुद्भ्यः स्वर्गेभ्य इदन्न मम ॐ मयाश्चाग्नेयस्य नभिषस्ति पाष्ठसत्यमित्वमयासि अयानो यज्ञं वहास्ययानो देहि भेषजो स्वाहा इदमग्नये अयसे इदन्न मम ॐ मुदुत्तमं वरुणपाशमस्मदवाधमं विमध्यमं श्रद्धाय अधावयमादित्यव्रते तवानागसोदितये स्याम स्वाहा इदं वरुणायादित्यायादितये च इदन्न मम ॐ भवतन्नः समनसो सचेतसा वरेपसौ मायज्ञं हिंसिष्टौ मायज्ञपतिं जातवेदसौ शिवो भवतमद्यनः स्वाहा इदं जातवेदोऽभ्यामिदन्न मम